अस्सलाम वालेकुम दोस्तों, ही कराची बैरिया टाउन आया आहियूं दोस्तनि सां गॾिजी। तमामु मोहसिन दोस्त आहिनि असांजा। कराची अलाह साईं करम कंदो, असां बि परेशान आहियूं, दोस्तनि सां गॾु आया आहियूं इंशाअल्लाह ताला। कब्ज़े वारो माहौल कोन थींदो, अॻे में बि आया कब्ज़ो करणु, उहो वरी सर कामयाबु न थियो। न कब्ज़े वारो कामयाबु आहे, इहा सलाह न ॾींदासीं दोस्तो तव्हांखे। तमामु हिते बसि रहनि तमामु अमीर माण्हू था, ग़रीब को पोइ हाणे हिते मुमकिन न आहे, मुश्किल न मुमकिन ई न आहे। तमामु वॾनि माण्हुनि जा घर आहिनि, कुझु ठहनि था। साम्हूं जो रोड जो मंज़र अलाह चङाई कंदो। दुआ कयो असां बि किथे न किथे रोज़गार सां लॻी वञूं। तव्हांजो बि ॻोठ वारनि जो लाइ दुआ गो आहियूं। फसल फाड़ी त बिल्कुलु ख़तमु थी विया आहिनि, उन सां गॾो गॾु घर रस्ता। इहे प्रॉब्लम मालिकी त हाणे जेका आहे नशरो फरोज़ MP असांजा MN बाक़ी जेके चेयरमैन आहिनि या डिस्ट्रिक्ट काउंसिलर, उन्हनि त अञा हलफ बि न खयो आहे। उन्हनि जे बारे में मां न चवंदुसि। MP MN सभु कुझु करे सघनि था। तमामु वॾो आहे बैरिया टाउन। सर घणा किलोमीटर में आहे? फासिलो माना अंदाज़ा न 16 किलोमीटर आहे। 16 किलोमीटर जे लॻभॻि। किलोमीटर न 16,000 एकड़। 16,000 एकड़। एकड़ सर, एकड़ जी एरिया पुछो, सॉरी 16,000 मथे आहे। मथे हूंदो सर। गाड़ी ये समय 10 किलोमीटर अली ब्लॉक हूंदो 10-12 किलोमीटर। तमामु वॾो सिस्टम आहे अंदर। 16,000 किलोमीटर एकड़ खां मथे आहे। 16,000 एकड़। ऑफिस न तेरी प्यारे साइड दोस्तनि है सां गॾु। चाबी उतां ई खणी पए। ऑफिस बंदा ओ जहान इधर पहुंचो बैरिया टाउन। तो में याद दोस्तों, मेहरबानी, थैंक यू।